फर्जी भाई को जन्मदिन की हैप्पी न्यू ईयर। कोई बात नहीं, पहली बार किसी ने थप्पड़ मारा है। का के हैप्पी बर्थडे भाई, जेब म फूटी कौड़ी नहीं है। ए डौकी मन कस रोना धोना मत कर, चुपचाप दारू पिला। हम कैसे पिला रहे हैं? का तुम्हर दारू के कारण मैं अपन आप का बेच दोबे? तैं अपन आप ला बेच के पूरा जायदाद ला बेच, लेकिन दारू तो पिलाना पड़ेगा। कैसे रे? ठीक बात, ठीक बात। एक काम करता हूँ, कोठी का धान बेचता हूँ और दारू लाता हूँ। क्या? रे बाबा, रे बाबा, रे बाबा। अरे देवा, देवा, देवा। मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव मानुस निकला। तो चाबी ल देबे? अरे यार, ये बिहनिया संजो, ये कहाँ यार दारू आया? अरे, बहुत परेशान हो यार, लगा लगा देखा तो साले ला, गाड़ियों तक ले ले। मामो तेरा। का है बे? अबे रेमटा, ये गाड़ी तो मोरेच गाड़ी जैसा दिख रहा है ना बे। अरे हाँ भाई। ओ भाई, नहीं साले मोरेच गाड़ी। तैं किसे मोर गाड़ी में घूमत हस? मैं तो फर्जी दे रहा हूँ ना। आय, आज फर्जी मोर करन गिरवी धरिस हे। उसे कतकम धरिस हे? 2000 में। कुत्ता साले यार। इधर ही कतका है? 1000 लग गए। चल ले बाबा। अमेरिका क्या कहता था? क्या हो तुम? आज हम कहते तू क्या है बे?